दिवाली से पहले सूरत के वराछा में पुलिस ने एक रिहायशी इलाके में एक व्यस्त गोदाम से 95 लाख के पटाखे जब्त किए। दिवाली आने को अभी एक महीने से ज्यादा का वक्त है, फिर भी आतिशबाजी का स्टॉक पहले से ही किया जा रहा है। फिर वराछा पुलिस ने रिहायशी इलाके से पटाखा गोदाम और छापा मार के जब्त कर लिया। रिहायशी इलाके में बिना अनुमति के भारी मात्रा में पटाखों का भंडारण किया गया था। वराछा पुलिस ने गुप्त सूचना के आधार पर छापेमारी की और छापेमारी के दौरान 95 लाख के से अधिक कीमत के पटाखे जब्त किए। साथ ही पूरे गोदाम को सील कर दिया गया। आग लगने की घटना के बाद पुलिस ने कार्यवाही की। पटाखा गोदाम चलाने वाले इसमों के पास परमिट भी नहीं था। अब पुलिस ने 2 सगे भाइयों को गिरफ्तार किया है, जबकि एक भाई को वांछित घोषित किया गया है। वहां भारी मात्रा में खुले पटाखे थे। आरोपी मूल रूप से भावनगर के हमीरपारा के चेतन भाई धर्मशी भाई सांगानी, उनके 2 भाइयों अश्विन और मोहनजी भाई उर्फ मुन्ना भाई ने संतोषी नगर में परेश भाई दाना भाई आहिर की दुकान और गोदाम किराए पर लिया था, जिसमें अवैध विस्फोटक पटाखों का जखीरा रखा हुआ था। अग्नि सुरक्षा उपकरण न रखने से लोगों की जान खतरे में पड़ गई। इसकी सूचना मिलने पर वराछा पुलिस ने रेड कॉल की, जिसमें लगभग 95,17,000 की मात्रा में विस्फोटक पदार्थ, विभिन्न कंपनियों के पटाखे और खाकी कार्टून और विभिन्न कंपनियों के लूज पटाखे बरामद हुए। इस दुकान और गोदाम का 75,000 रुपये मासिक किराया दिया जाता था। सूरत शहर पुलिस कमिश्नर श्री अनुपम सिंह गहलोत सरना मार्गदर्शन हेठळ आगामी दिवाળી તેમજ નવરાત્રિનો તહેવાર આવતો હોય, કાયદો અને વ્યવસ્થાની જાળવણી સારું પોલીસ કમિશનર સાહેબની સૂચના તેમજ માર્ગદર્શન હેઠળ તેમજ સ્પેશિયલ કમિશનર ઓફ પોલીસ સેક્ટર 1 સર તેમજ ડીસીપી ઝોન 1 સરના માર્ગદર્શન હેઠળ કાયદો અને વ્યવસ્થાની જાળવણી સારું વરાછા પોલીસ સ્ટેશનની ટીમ દ્વારા એક બાતમી હકીકત આધારે ગેરકાયદેસર રીતે સંગ્રહ કરેલો ફટાકડાનો સ્ફોટક દ્રવ્યનો જથ્થો વગર લાયસન્સે મળી આવેલ છે। આ બાબતે વરાછા પોલીસે વરાછા મારુતિ ચોક પાસે આવેલ સંતોષીનગર શોપ નંબર 11ના દુકાન તેમજ ગોડાઉનમાંથી 55,17,338 રૂપિયાનો ફટાકડાનો જથ્થો કબજે કરેલ છે। આ જથ્થો રાખનાર 2 ઈસમોની પણ एक्सप्लोजिव एक्ट તેમજ માનવ જિંદગીને જોખમ કરતા જે નવા BNSના કાયદાની હેઠળ કાર્યવાહી કરી અને ધરપકડ કરવામાં આવેલ છે। મજકૂર આરોપીઓની પૂછપરછ દરમિયાન તેઓએ શિવાકાશીથી આગામી દિવાળી આવતી હોય તેઓએ આ ફટાકડાનો જથ્થો મેળવેલો છે, તેમજ આ જગ્યાએ પોતે જરૂરી ફાયર અને સેફ્ટીના સાધનો પણ નહીં રાખી અને લાયસન્સ વગર આ મુદ્દામાલ સાથે મળી આવી તેમના વિરુદ્ધ ધોરણસર કાર્યવાહી કરવામાં આવેલ છે। બંને આરોપીઓની ધરપકડ કરવામાં આવેલ છે અને હાલનો જે કબજે કરેલ મુદ્દામાલ એ સેફ જગ્યાએ પણ સ્થાનાંતરિત કરવાની કાર્યવાહી વરાછા પોલીસ સ્ટેશન દ્વારા હાથ ધરવામાં આવેલ છે।